हेलो गाइज, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। और आज का व्लॉग की शुरुआत होने लग रही है 7 बजे तक। 7 बज गए हैं, नहा धो ली हूँ, गली गली सा मरदी थी भाई। आज मैं थोड़ी सी लेट उठी क्योंकि बच्चों की छुट्टी थी इसलिए। और मैंने दो बार चाय बना ली है, एक बार मैंने उठते ही बना ली थी और अब मोर साहब उठे थे तो दोबारा भी चाय बना ली है। और मैंने आटा लगा के रख दिया है। आटा मैंने न्यू लगा दिया, भाई गायें आ रही थी बारणे आगे, फिर मैंने जल्दी से एक चूल्हा पर चा बने थी तो साथ के साथ दूसरे चूल्हा पर मैंने फटाफट तै रोटी सेक के रोटी गाय की दे दी बना के, क्योंकि फिर मैंने न्यू लोभ हो गया भई मैं फिर खेतां में जाऊँगी, 5-10 मिनट लाग के जाऊँ भाई फिर। तो मैं आटा मैंने गेल के गेल सारा ही लगा दिया है। ये रखा मेरा आटा, रोटी बना के गाय की मैंने दे दी है। और इब जाऊँगी मैं फ़िलहाल एक बार मंदिर, मंदिर जा आऊँ, बाबा पर जल चढ़ा आऊँ। और गोविंद मेरे बैठे हैं उधर, वो बैठे, आके फिर इन्हें नहलाऊँगी। एक बार मंदिर जा आऊँ भाग के। और बच्चे दोनों सो रहे हैं, तो अभी मैंने अंदर की झाड़ू लगाई कोनी है, आने के बाद ही लगाऊंगी। और इधर ये धनिया भिगोया था, तो मैंने काम तो कई करने हैं आज, ये भी बोन और देखूंगी भाई। और ऊपर कपड़े रात धो तो दिए थे, लेकिन निचोड़े कोनी थे, निचोड़े मैंने न्यू कोनी, क्योंकि भाई अंधेरा हो गया था। फिर मैं थोड़ा बहुत अगर मैल रह रहा होगा तो वो दिखा कोनी, और बुरस बारस मारना पड़ा भई एक आधी जगह, तो वे मेरे धोए रखे हैं, सिर्फ निचोड़ने हैं, वे भी आके निचोड़ के सुखाऊंगी। और बच्चों की आज छुट्टी है भाई, खाने की मन्ने इतनी जल्दी कोनी। मैं भी जा आऊँ भाग के एक बार मंदिर। टाइम हो गया है 7:45 का, मंदिर जा आई हूँ मैं। और मंदिर तै आके मैंने सारा घर में झाड़ू भी निकाल दी है, लगा दी है सारा घर में। और इब मैं करूँगी भाई घरां अपनी जोत बत्ती। और फिलहाल मैं दे के आई हूँ मोर साहब ने वो जो धनिया भिगो रखा था वो, मैं उन्होंने को थी, मखा आप बो दो इतने, मैं इतना कर दूँ घरां जोत बत्ती। और फिर मैं कपड़े भी मन्ने निचोड़ने हैं, क्योंकि फिर वे भी सूख के जाओगे धूप में। दो जगह के तो पानी में डाल रखे हैं, मेरे सूट है वे मैंने पानी में भी कोन डाल रखे, न्यूए धरे हैं बाहर, तो वे सूखे सूखे से हो जाएंगे। तो मैं एक बार उन्हें पानी में तो डाल आऊँ, फिर कर लूँगी निचोड़ा नचाड़ी तो। और नहीं तो वे सूख जाएंगे ना, फिर उनका मैल लिकड़ना भी मुश्किल हो जाएगा। पहले मैं वो ही काम कर आऊँ और फिर करूँगी भाई आगे का और काम, क्योंकि बोरड़ बारड़ भी मैंने हटा रखा है, वो लगाना पड़ेगा, मशीन चालू करूँगी तो। और मैंने सोचूँ हूँ बच्चे उठ लें, ये नहा धो लें, तो इनके कपड़े भी मैं गेला ही फिर धो दूँ, क्योंकि भाई मशीन में पानी पड़्या ही है। वो तो मैं बीरवार ने धोया तो कोन करदी, लेकिन आज भाई एक आधी बार मजबूरी में धोने भी पड़ जा हैं। और इब मैं कर लूँ भाई, एक बार तो उन पाछे न जाऊँगी उनका धोरै, इन्नू का इन्नू बता दे कौन सी में बोने हैं बीज, तो मैं भी बता आऊँ और फिर आके अपने कपड़े डाल दूँगी पानी में, निचोड़ूँ तो की बाद में जोत लगा के। ले भाई, एक बार तो मशीन तो फिर धोऊंगी, पहले एक बार थोड़ी सी छत सा मर दे, क्योंकि फिर मैं मशीन धोऊंगी तो सारी छत गीली हो जाए। और इसमें ना ये देख कट्टे, कट्टे धरे हैं ना ऊपर, बोदे हो क्या नहीं, देख सारी छत पे ही अड़ंगा सा, अड़ंगा सा हो जाएगा। तो मैं एक बार यो कर दूँ, बोरड़ बारड़ लगा दिया है मैंने, शाम ने सारे हटा दिए थे भाई। रात ने लेट ऊपर आई थी ना, जब मौसम जमा खराब था। और ये पट्टा घेर दियो नीचे, पट्टे पड़े आदमी। सारा वे हो गया है पट्टिया के। एक बार मैं झाड़ू काट दूँ सारा। 11:45 हो गए हैं, रोटी राटी खा ली है मैंने। इब मैं जुटूंगी भाई अपना काम का। देखो इतने तो हो रहे हैं बर्तन, और इबे मेरे बेटे ने कोन खाई है और इसका पापा ने कोन खाई है रोटी, और मन्ने मेरे बेटे ने दोवां ने खाई है हमने, और म्हारा गोविंदा ने खाई है बस। और इब मैं इतना गैस गूस स्लेब स्लाब साफ कर दूँ, इतना उसके वे आ जाए रोटी खा ले तो बर्तन सारे एक साथ हो जाएंगे साफ। और फिर करूँगी भाई झाड़ू पोछा। और मैंने मेरी बेटी का एक काम सिर लाया था आज, मन्ने न्यू कही थी ये किताब की तो सारी संगवा दे बेटा, सारी न्यू फैली पड़ी है। और ये भी है, ये किताब की तूप करेगी सही। और ये तेरे मौसी के सूट उठा के बेड में रख दे। और ये वाली मेरे 12 बज के 40 मिनट हो गई है और मैं भी ये भीतर का काम कुम छोड़ के एक बार बाहर लग गई थी, जो सब्जी सब्जी लगाई थी उनमें पानी पुनी देन, बाहर का पोर्शन सारा धो दिया है। और इब मैं लग रही थी गैस साफ करने। गैस मन्ने साबण गेल तो कर दिया है, इब साफ पाणी गेल और कर दूँ इसने, और फिर और करूँ रेडी। और मेरा बेटा घाल है रोटी। राम राम कर। राम राम जी सभी को। शकल तो कोन दिखी। हैं? इब कर। राम राम जी सभी को। हाँ। और मेरा बेटा कर रहा है अपने। अरे, 1 बज रहा है, इब रोटियां का टाइम होया है। आज यो देती। आप पे परांठे बनाए आज इसने, बना के परांठे खा के और भूख कर ली खराब अपनी। इब खाओगा भाई, और मैं घालती हूँ इब रोटी। 1:30 बज गया है और काम मेरा इब तो झाड़ू, पोछा, बर्तन, किचन सारी, ये देखो भाई, सारी एकदम चकाचक कर दी है। ये देखो भाई, सारा सिंक सांक धो धा के ना, इसमें या चाय पत्ती इकट्ठी कर रखी है, बस यो कप छोड़ रखा है। और ये देखो भाई, बेड फोल्डिंग फाल्डिंग सारे झाड़ दिए, कपड़े तार ल्याई हूँ, क्योंकि एकदम तै भयंकर खराब मौसम हो गया, बारिश एक आधी बूंद भी आण लगी। और एकदम तै इतनी तेज आंधी आई, सारे कपड़े उड़ गए, क्योंकि आज मैंने चिमटी कोन लगा रखी थी, सवेरे हवा का सांस भी कोन था, और मैं चिमटी लगा के कोनी आई थी, फिर भाज के तार के ल्याई। अरे, भीतर तो इतनी भूंडी गर्मी हो रही है, और मैं धीरे इसलिए बोलूँ, मोर साहब सो गए, रोटी खा गए, और वे भाई पाछा नै क्यारियां में लग रहे थे, तो थक गए। और मैं इब, मेरा हो गया भाई कथा का टाइम, मैं इब अपनी कथा सुनूंगी। मेरी थोड़ी सी देर की तो जा भी ली, 1:30 बज गया, 1 बजे कथा शुरू हो जाए है। इब मैं अपनी कथा सुनूंगी। हो गया है 4 बज के 5 मिनट का और मेरी कथा पूरी हुई है। बेर मैं ये 1:30 बजे की आड़ै ही बैठ के देख, यहाँ बैठ के मैं कथा सुण्या करूँ। और यहाँ छाया में अपना मैंने ये डाल रखा था, मेरा फ़ोन में बैटरी कोन थी, तो मैंने थोड़ी देर गेला चार्ज लगाया ताकि भाई मेरी कथा बीच में ना छूटे। और मैंने अपना कथा पूरी कर ली है। और ये भाई 4 का टाइम हो गया है, चाय पानी पीवांगे। बेटा, ट्यूशन किस टाइम जाना है? मेरा बेटा जाओगा ट्यूशन। और फिर एक बात बोलूं? मेरी बेटी। मना मत करना बस। 4 बज के 20 मिनट हो गए है और मैंने रख दी है चाय। चाय बनने लग रही है और चाय के साथ मैं तो खाऊंगी भाई एक दो रोटी। ये है अभी थोड़ी सी फीकी वाली चाय, फिर मैं अपने में थोड़ी सी चीनी और डालूंगी, क्योंकि ये मैं मोर साहब को दूंगी पहले एक कप, उनको अदरक उदरक डाल के बनाई है। और ये भाई एक बार चाय बना लिया, चाय पी लिया। मैं सवेरे सवेरे दो ही रोटी खाऊँ, फिर इस टाइम मन्ने करड़ी भूख लग है, मन्ने तो ये मन्ने जमा यानी सही करड़ी भूख लग रही है। और एक मैं चाय के साथ एक रोटी खाऊंगी, चाय पीऊंगी और उसके बाद फिर देखूँ भाई कपड़ियाँ की तय करूँगी, ये इतने सारे हैं। इब आगी है चावलां की डिमांड। और ये मैंने चावल भिगो दिए हैं, धोए कोनी है, धोऊंगी इब। और ये इतने प्याज काट दिए, सिर्फ एक प्याज गिरवाऊंगी और कुछ भी कोन गिरवाऊँ। तो प्याज काट गई मेरी बेटी और मैं रख दूँ कुकर। और मन्ने हो रहा मेरा हाथ का बाल फील, बाल लग रहा हाथ का। ये भाई, मैं बना दूँ इब चावल। कर रहा तैयारी। ये रख दिया कुकर। इतना कुकर थोड़ा गर्म होगा, इतना मैं अपने चावल धो दूँ और फिर लगा देंगे तड़का, बना के खुआ दें बालकां ने चावल। टाइम हो गया है 5, 6 बजण में 10 मिनट रह रही है। और चावल बना दिए थे भाई, मैंने आप देख, ये देखो, नमकीन चावल बना दिए थे, खुआ दिए थे। उसके बाद मैंने भाई अपनी क्यारियां में पानी दे आई हूँ। कपड़े तय होए कोनी है, बर्तन रह रहे हैं और झाड़ू रह रहा है। ये मैं फिलहाल फटाफट तय झाड़ू लगा दूँ। और परला कमरा में तो जमा एक जी लिकड़ा भाई, एसी का आगे तो फिर थोड़ी सी शांति पड़ी रहे। कसूती भूंडी गर्मी घेरा भाई जमा। और मेरा गोविंदा तो एसी के नीचे बैठा है भाई, प्याला सा गोविंदा मेरा। और ये देखो भाई, उरे एसी की सही हवा लगे ना, सीधी उरे बिठाए रखा करूँ। और वैसे भी पंखा भाई 24 घंटे चलता ही रहा है। और ये पंखा तो बेचारा ने कदे 1 घंटा का भी रेस्ट कोन मिला, आधा घंटा का भी। कितने दिन हो गए, ये चलता रहे, चलता रहे, चलता रहे। ये भी मैं एक बार मार दूँ फटाफट तै झाड़ू, बर्तन तो फिर भी कर लूँगी, आगे करूँगी बर्तन तो। एक बार मैं घूम के आऊँगी भाई, अगर मोर साहब मेरे गेल लग गए तो। एकली तो कोन जाऊँ, एकली तो बोर सी हो जाऊँ हूँ। और बालकां न्यू कोनी लेके जाऊँ, भाई पेपर चाल रहे हैं, मैं क्यों इनकी पढ़ाई खराब करी। तो मैं फिलहाल एक बार लगा दूँ फटाफट तै झाड़ू। झाड़ू लगा दी है मैंने सारा, ये देखो भाई जमा कर दिया है। ऊँ तो ले साफे सुथरा था, बस थोड़ी सी न्यू झाड़ू लाग जे है ना, तो थोड़ी सी बहुत वो कर कर पैरां का मिट्टी माटी का थोड़ा बहुत वो कोनी रहंदा। और इब भाई गेल्या जानिया तो कोई है कोनी, घूम के आऊँ हर तो। इब मैं झाड़ू कड्या ना, इतनी बार मैं तिसला गई, इतनी भूंडी गर्मी पड़े है। और इस कमरा में आ जाऊँ ना, जब तो न्यू हो जाए है, जणु उसमें बाहर गर्मी में धूप में क्यूकर लाग्या करे, न्यू लगे बलत सी एकदम तै। और बर्तन इतने सारे हो रहे हैं भाई। ले भाई, ये मैं एक बार पानी पी लूँ ठंडा ठंडा, और फिर मैं तो एसी आगे लेटूंगी 10-15 मिनट, क्योंकि आज मैं लेटी कोनी हूँ। ये दिन में ये सोवे थे सारे, जब मैं कथा सुनूं थी। फिर भाई मन्ने नीचे आके ने चाय बनाई, चाय बनाने के बाद फिर मेरी बेटी बोली, "मम्मी चावल बना दे।" बस इन्ने कामां में लगी रही। इब भाई किमे और छोटा मोटा काम हो गया था बीच में, फिर क्यारी कुरिया में 1 घंटा तो पानी देण देण लग जी है न्यू ने। और इब मैं कर दूँ, पानी पी लूँ और रेस्ट कर लूँ थोड़ी देर। 7:30 हो गए हैं और मैं उरे बर्तन साफ करूँ थी और इधर मैंने दूध उबलना रख दिया है और इधर मेरा बेटा जोत लगा रहा है और मैं व्लॉग देखूँ थी। फिर यूं बोला, "मम्मी थोड़ा सा मेरे को भी देखना है," तो वो मैंने बंद कर दिया। मैं इतना बर्तन साफ कर दूँ, गेला मेरा दूध उबल जाएगा। रोटी मैंने बनानी है सिर्फ मोर साहब की, तो थोड़ी लेट बनाऊँगी मैं। ये मैं कर लूँ एक बार बर्तन साफ। बर्तन साफ कर दिए हैं मैंने, पूरे जो छिलके छालके धरे थे सारे वे भी उठाए। और मेरी छालनी टूट गई भाई चाय की, ये देखो भाई, ल्याणी पड़ेगी कल, या कल या जावांगे भाई सदर बाजार तो ले आऊँ। और मेरा बेटा मैंने बिठा दिया है पर एसी कर रखी है भाई, मतलब कमरा है सही ठंडा हो रहा है। आज तने राम राम करी थी? राम राम जी सभी को। हाँ, करी तो थी दोपहर को। अच्छा, और किस चीज़ का पेपर है कल? इंग्लिश का। इंग्लिश का पेपर है भाई कल, दिया है मैंने तैयारी करने खातर। और मेरी बेटी आई कोनी है ट्यूशन तै। और दीदी कहने के बाद तो मैं अपना सरप्राइज ये मैं खाना खुना कुछ कोन बनाऊँ भाई फिलहाल, क्योंकि चावल बना दिए, चावल जमा ए बेटाइम के बनवा लिए भाई, वो टाइम कोई सा भी कोन था चावलों का। हाँ। क्या है कल? कल है भाई मेरे बेटा का जन्मदिन, मतलब 19 तारीख ने मेरा बेटा का जन्मदिन है। ये व्लॉग आपका धोरै होगा, उस दिन मेरे बेटा का है जन्मदिन। और प्यारी प्यारी विशेस देना भाई सारे मेरे बच्चे को, हैं। कल भाई 12 साल का हो जाएगा मेरा बेटा। और देखते हैं भाई, बाकी हमें घणा फंडे फंडे कोन करया करां भाई, केक का हम कोन कट्या कुट्या करदे। और अड़पच पड़पच कुछ नहीं करया करदे भाई, हम सिंपल सोबर घरां बना दिया भाई, हलवा बना दिया करूँ, जोत लगा दिया करूँ, भगवान की पूजा कर लिया करां। और किमे भाई ड्रेस ड्रूस दिवा लिया करां। इब की बार तो बेचारा की वा भी नहीं आई, क्योंकि श्राद्ध लग रहे हैं, फिर मैं भी कोनी ले आई। मैं इब वो सदर में फिर मैंने कुछ सामान भी ल्याणा था, फिर मैं कहा, बेटा, इब श्राद्ध में कोई लेवा तो है कोनी, तो दुकान का सामान ल्याणा था मैंने थोड़ा बहुत। फिर मैं कहा, बेटा, फिर जाऊंगी ना जब, फिर तेरी ड्रेस ले दूंगी। कल मैं स्कूल जाऊंगा ना, स्कूल से आने के बाद मैं पापा के साथ जाऊंगा वॉलीबॉल लेने। अच्छा, ठीक है, ले जाइए। और अभी मैं कर लूँ भाई, अब थोड़ी देर उएं बैठांगे बस।